जय माँ कुलदेवी। कुलदेवी केवल हमारे परिवार की रक्षक नहीं बल्कि संपूर्ण वंश की धरोहर है। उनकी कृपा से व्यापार में सफलता मिलती है, परिवार सुरक्षित रहता है और जीवन की हर बाधा स्वतः दूर हो जाती है। आज हम प्रस्तुत कर रहे हैं कुलदेवी मंडल स्तोत्र, एक ऐसा दिव्य पाठ जिसके श्रवण मात्र से पितृदोष, कुलदोष और दरिद्रता का अंत होता है। भक्ति भाव से इसे सुने और अपने जीवन, परिवार तथा वंश की अटूट सुरक्षा और समृद्धि के लिए आशीर्वाद प्राप्त करें। श्री कुलदेवी मंडल स्तोत्रम्। ओम नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमंगलकारिणी भक्तानां मंडले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं संतान संपदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं। व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तुते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तुते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके। यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ओम नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमंगलकारिणी भक्तानां मंडले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं संतान संपदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं। व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तुते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तुते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके। यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ओम नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमंगलकारिणी भक्तानां मंडले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च
सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम् अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम् अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी
त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम् अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम् अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम् अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं
जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके। यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं। व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके। यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात्ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं। व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके।
यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। ॐ नमः कुलदेव्यै नित्यायै सर्वमङ्गलकारिणी भक्तानां मण्डले नित्यं रक्षां कुरु सुरेश्वरी। धनं धान्यं च वैद्यं च सौख्यं सन्तानसम्पदः प्रसादात् ते सदा देव्याः सिद्ध्यन्ति मम जीवनं। व्यापारे वा गृहे कार्ये यात्रायां च विषमकटे त्वत्प्रसादात् न मे दुःखं जयत्येव शुभं सदा। पितॄणां शान्तिदात्री त्वं कुलस्योद्धारकारिणी अनन्ता सर्वसिद्धेशे भवदुःखनिवारिणी। यत्र यत्र वसाम्यत्र गृहे कार्ये स्थलेषु च रक्षामण्डलरूपेण कुलदेवी नमोऽस्तु ते। शत्रुभयाद्व्याधिभ्यश्च दारिद्र्याद्दुःखसङ्कटे मुक्तिं ददासि सर्वत्र कुलदेवी नमोऽस्तु ते। सदा सौख्यप्रदा मातः सदा सौभाग्यवर्धिनी त्वत्पादपङ्कजे नित्यं मम भक्तिविवर्धताम्। अकालमृत्युनाशाय दुःखशोकविनाशिनी आयुरारोग्यसम्पत्तिं देहि मे जगदम्बिके। यः पठेत् प्रातरुत्थाय भक्तिभावसमन्वितः कुलदेव्याः प्रसादेन सदा सौख्यमवाप्नुयात्। श्रीकुलदेवी मण्डलस्तोत्रम् श्रीकुलदेव्यार्पणमस्तु।